ती जणागा कोनी, और अणी वरस तो थाने तब कसी जोरा की लागेगा कोनी। पड़े तो गा, जी हाँ। और लागेगा कोनी। ठीक बात। आओ। हाँ बस। लागते ही जेठ में कटे कटे वादरा वीजरी नजरे आवा लागी जा, कटे कटे नाना मोटा साटा सड़का भी जा, लागते ही जेठ। जेठ। देखो। आओ। हाँ। उतरता जेठ में हातम आठम। देखो। उतरता जेठ में हाँ। हातम आठम कटे कटे जल भी वरसी जागा। देखो। आओ। हाँ भाई। और वणके पछे भी एक दोनों दना टरिया कटे कटे मन भी ललचाई दे। देखो। समझ आई री? जेठ में। हाँ, होता है। मन भी ललचाई देगा। समझ आई री? तो आपणी बुद्धि को उपयोग करजो, कांके थांके कांकड़ खेड़े फरी ने मूं तो नी देखवाऊंगा है। हाँ। वो गुणवत्ता थाने देखणी है। हाँ। और आपणी बुद्धि को उपयोग करनो है कि बाबूजी थाने उतरता जेठ की क्यो तो और मन भी ललचो और मन ललचो और मन काबू में नी रह्यो और मने तो बोवणी करी दी थी। तो बाबू, हाँ भाई। वो वण में थाको बुद्धि को उपयोग करनो, मूं तो की रह्यो हूँ, अवगत करी रह्यो, उतरता जेठ में थाने ललचाई भी देगा। तो बाबू 8-15 दिन को। हाँ, ठीक, जय हो बस। हाँ। हाँ भाई। आओ। हाँ भाई। वणके पश्चात पांचम। जय हो। हाँ, बाबू। हाँ भाई। जगत की वावण कसी है। हाँ भाई। हाँ, बाबू। हाँ भाई। अणी वरस जोरा की कोनी। जय हो। नानो मोटो कटे कटे वीजा तो वीजा। हाँ भाई। आओ। जय हो। लागता में सभी आड़ी वरखा वीजा यो मने नजरे नी आई रह्यो है। जय हो। पाचम में भी नानी मोटी ज है वा। जय हो। और वणके पछे भी पछो जोरा कोनी नजरे आई रह्यो है। आषाढ़ में पछो। हाँ। जय हो। जो पांचम है, हाँ भाई। आषाढ़ की पांचम है, वा भी नानी मोटी ज वरेगा है। जय हो। अब हाँ भाई। वणके पछे हात दन। जय हो। वणा हात दना में पूर्ति का आसार नजरे आई रहा मने। जय हो बच्चे। हाँ। और बाबू, हाँ भाई। कटे कटे वणा हात दन में भी कोरो रहेगा, हाँ। जो उतरता में पूरो होएगा। जय हो। हाँ भाई। हाँ बाबू। हाँ भाई। पछे कीधो के बाबूजी अतरी ढील कां पड़ी रही है, तो मूं थाने अवगत कराई रह्यो हूँ। जय हो। उतरता में भी हाँ। पूर्ति वी सके। जय हो। आओ। हाँ। वणके पछे हावण। जय हो। बाबू, हाँ भाई। घबरावा की आवश्यकता कोनी, हावण आखो ही वरेगा। जय हो। हाँ, यो कोनी है कि बाबूजी जोरा कोनी, नानो मोटो भी वरतो रहेगा। हाँ, हुणता रहोगा, आज अणी गाम खेड़े वरी गयो, काले वणी गाम खेड़े वरी गयो, पर हावण आखो वरेगा, कोरो कोनी। जय हो। आओ। हाँ। भी। और हक वाली चीज भी है। हाँ भाई। तो बाबू, अबे मूं पाछो अवगत भी करी रह्यो थाने। जय हो। ने जी भी धान चून होता है तो ओरे कोरे जईर आया भी है, ओरे कोरे है भी है। तो आपणी बुद्धि को उपयोग करजो। मने जतरो नजर आवे मैं अवगत करी रह्यो हूँ बाबू। हाँ भाई। ये मारी वाणी कोनी, मने जो नजर आवे देव आदेश थी हुणी रह्यो हूँ। तो आपणी बुद्धि को उपयोग करजो बाबू। हाँ। सबूं पेला व्यापार में, जय हो। लो व्यापार। हाँ भाई। आओ, हाँ भाई। आवारा समय में थोड़ा टेम घड़ी। जय हो। लो व्यापार में मंदी को दौर चालेगा, जय हो। उनके पश्चात पाछो सामान्य दशा में ही चालतो रहेगा है। हाँ जी। घणो उलट फेर नी वेणो है, हाँ भाई। नानो मोटो मंदी आवणी है। जी। लो व्यापार में। हाँ। बाबू, व्यापार में होनो चांदी। हाँ भाई। आओ, आवारा टेम घड़ी में चांदी में थोड़ी तेजी आवणी है। जी हो। और होना में भी थोड़ी तेजी आवणी है, घणी कोनी है। हाँ भाई। थोड़ी तेजी आवणी है और वा तेजी जो आवेगा वा यथावत रहेगा। विचार करो मती के पाछी। हाँ। जय हो। ताके बाबू, हाँ भाई। करसाणा के आभूषण की आवश्यकता पड़ेगा, वणी टेम घड़ी तो ऊंचा जाणो ही जाणो है। जाणो भाई। हाँ, तो ऊंचा जावेगा, वो रेट नी आवेगा, थोड़ी तेजी आवेगा। हाँ भाई। अणा में। बाबू, हाँ भाई। वस्त्र व्यापार। हाँ भाई। अवार टेम घड़ी में वस्त्र व्यापार जो है, हाँ। अवार की टेम घड़ी में जो सामान्य दशा चली रही है, सामान्य दशा चलती रहेगा। घबराओ भी मती, मांडपा आओ वारा तो बाबूजी वस्त्र व्यापार को कई रहेगा तो वस्त्र सामान्य है। आज लोगा तो वा, काले लोगा तो वा, दो दिना पछे लोगा तो वा। जी। तेजी उणमें कोनी, सामान्य दशा ही है वस्त्र व्यापार में। हाँ भाई। आओ। हाँ भाई। अब उनके पश्चात भूख सबने लागे, पेट सबने ही भरनो पड़े। जय हो। आओ। हाँ भाई। तो जो आवश्यकता की वस्तु है, उन्हें थी जो भी को, हाँ भाई। वो वणी की बात बता रह्यो हूँ। तो बाबू, हाँ भाई। जो भी खावा पीवा को थाके है, हाँ भाई। वणा सब में आवारा समय अणा 15 थी 20 दिन के पछे थोड़ी तेजी प्रारंभ हो जाएगा। जय हो। या तेजी 2 थी 2.5 माह तक चलेगा। हाँ भाई। उणके पछे सामान्य दशा में रहेगा है, थोड़ी उणमें भी तेजी आणी है। जय हो। खान पान की जो वस्तुआं है, हाँ, हाँ, उणमें थोड़ी तेजी आवणी है। आओ। हाँ भाई। अब उणके पश्चात रिया करसाणा की बात। जय हो। अब हुणजो, मूं एक एक बात दो दो दाण अवगत करूंगा। हाँ भाई। और पुनः मूं एक बार सबने अवगत करे रह्यो हूँ, आपणी बुद्धि को भी उपयोग करणो है। जय हो। बावजी की गया तो वटीज जर बैठो रहूंगा, तो वटीज जर बैठो रहणो, आना दो आना ऊंचा रेटा। समझ आई री? हाँ। हाँ भाई। तो बाबू, हाँ भाई। अबार मने जो पहला बतायो और के बावजी ने बताई थी, वटीज जागर करूंगा और पछे पाछी धरा पे ही वणी टेम के अरे बावजी कही। सही बात। तो हाँ, हाँ। पहले ही खूब बुद्धि को उपयोग करजो, सांसारिक बात में देवता माया वाया के नहीं होने का, या दशा भी वेणी है। का वेणी है? धन, जय हो। प्रलोभन, हाँ भाई। लोभ के कारण या वेणी है। तो क्षमता राखजो। हाँ भाई। हात वेद काकड़ कीड़ा में और आना दो आना धन में कहीं नहीं धर्यो। जय हो। एक दूसरा के लारे उभा रिया तो दुख में एक भाई दूसरा के खांदो देगा, झेलो करी देगा और पड़वा नहीं देगा। अणी प्रकार की क्षमता राखजो। जय हो। और दूसरी बात या है, हाँ भाई। और जी देवी देवता है, उणाने जो भी नजरे आयो होगा, भी वणी अनुसार बोलेगा। हाँ, वो तो है। बाबू, अणा 6 माह में मने कोई भयावह रोग दोष नजरे नहीं आई रह्यो है। जय हो। और कोई भयावह रोग दोष नहीं आवेगा। हाँ, नानो मोटो तो संसार है, आता जाता रहेगा, पर वही जो भीषण समय निकलियो है, वैसो समय अणा 6 माह में मने नजरे भी नहीं आई रह्यो और मूं कणे भयभीत भी नहीं करूंगा। जय हो। कारण के भय करके भी मन में बेवाड़ी, हाँ, और वणके पश्चात वणे की देणो रोग दोष आवणो है, तो सबती मोटो रोग दोष तो थांकी वाणी थी वणके भीतर भराई गयो भय। वणती मोटो रोग दोष तो कोई है ही कोनी। तो बाबू मने कई नजरे नहीं आई और मूं कणे भी भयभीत नहीं करूंगा। नानो मोटो कई रोग दोष आवे, उपचार करजो, भीषण भयावह रोग दोष मने अणा 6 माह में नहीं नजर आई रह्यो। हाँ, अतरो जरूर कूंगा है कि 3 माह जी है। आगला माह थी 3 माह जो है, 3 माह घणा भारी है। आवारा समय में दुर्घटना घणी घटेगा, मृत्यु घणी वेगा, तो ओसान ओसानू चालजो और जणका पग धरती पे रिया हूँ डबेगा और वादरा में रियो तो वादरा पक्को वादरा में परो जाएगा। कांके 3 माह घणा भारी है, तो अणा 3 माह में धरती पे पग टेकी चालजो। और बाबू, ई तो है, सब सलई जाणे और सब खोब वायरा पग वी सके। पर बाबू, कदी कदी कई वे क्षमता को प्रदर्शन और कणे भी वतावणो उचित नी व्या करे। परदे सब शोभा की बात है कि कतरा गुणी हो और कतरा ज्ञानी हो, या बात परदे रहेगा और जदी कदी आवश्यकता पड़ेगा और समक्ष लाओगा तो उणी बात को रस भी आवेगा। और सबके सोड़े की थी तो 2 दिन पछे वतावा की आवश्यकता पड़ेगा तो कई वताओ। कई वताओ। तो आपणी गुणवत्ता ने ढाबी राखजो और थोड़ा हाथी ने आपणे काबू में राखजो, थोड़ा नाना नाना घेरजो, 3 माह थोड़ा भारी है। तो वताई सके। जय हो। घणो देवता ने भी उणी बात को ज्ञान नी लादे, मोल भाव देवता घणो करे कोनी है। जय हो। बुद्धि को। हाँ। आओ, हाँ। प्रथम सबू पेला। हाँ। सोयाबीन। जय हो। आवारा टेम घड़ी में थोड़ी तेजी वेगा है। जय हो। सोयाबीन आवारा टेम घड़ी में थोड़ी तेजी वेगा है। हाँ। 5 हूँ 6.5, 7 भी वी सके और थोड़ी और ऊपरा भी जाई सके। जय हो बस। बाबू, जय हो। पछे बैठा रह जाओगे बाबूजी, मैं 9 और 10 भी करी लांगा तो वो थाने ज करना है, मारती तो नहीं रहेगा। हाँ? हाँ, हाँ। ठीक बात है। जय हो। 7 और 7 के नानी उनकी ऊंचा भी जैसे कि थोड़ी तेजी है सोयाबीन में। हाँ भाई। और वह सोयाबीन की तेजी अणी 1.5 माह में थाने नजरे भी आवेगा थोड़ी। जय हो। तो आपणी बुद्धि को उपयोग करो, एवं क्षमता के अनुसार डाबी सको तो थाकी उपयोग करजो। जय हो। बाबू, लसणा। हाँ भाई। अबार थोड़ा टेम घड़ी सामान्य दशा जो चाली रही है, वो चालती रहेगा 5 हूँ 7। बाबू, हाँ भाई। वणके पश्चात थोड़ी और ऊंचा। हाँ भाई। 8 हूँ 10। जय हो। ओ। हाँ भाई। और थोड़ा समय में 10 हूँ 12, 13। जय हो। और पाछा धड़ाम। जय हो। ओ। हाँ भाई। अवगत कराया है। जय हो। अब आपणी बुद्धि को उपयोग करनो है। हाँ। अबार की टेम घड़ी में कई वीरो मोल तो अईरा है, जय हो। पर वणका मोल नी अईरा जणका थाके सही रहा है। हाँ, नी अईरा बस। हाँ। 2 दिन भी पल्ले नी राखी सको, मोल वणको अई रह्यो है। जय हो। समझ आई री? हाँ, आरती राखी सको उणको मोल, मुझे वतेरू 5 हूँ 7 और 7 हूँ 10, 8 की 20 ही है। जय हो। तो वणको भी 10, 10 हूँ 13 तक भी आई सके, आना दो आना ऊंचा रेटा। जय हो। आओ। हाँ। मेथी। जय हो। मेथी में आवा रा टेम घड़ी में घणी जोरां की तेजी कोनी। 100-200 ऊंचा रेटा वी जा तो थी जाणो न थांको भाग जाणे। जय हो। आओ, हाँ। 6 थी 7। जय हो। मेथी, हाँ। 6 थी 7। और 100-200 ऊंचा रेटा वी जा तो थी जाणो। जय हो। समझ आई री? आई री बात। हाँ। हाँ। और मेदो। जय हो। मेदो भी है। हाँ, वे नी। आओ। हाँ। 7 हूँ 8। जय हो। और थोड़ो ऊंचा रेटा। हाँ, ठीक, जय हो। घणो ऊंचा रेटा नी होणो। हाँ। बाबू। हाँ। धणो। जय हो। अबार धरती पे है। हाँ, धरती पे बस। हाँ, धणो अबार धरती पे है। हाँ। एक दो पेड़ियां सड़ी जा तो सड़ी जा। जय हो। धणो धरती पे है, एक दो पेड़ियां सड़ी जा तो सड़ी जा। बाबू, हाँ भाई। 5 हूँ 7 तक भी है। जय हो, है बस। हाँ, हाँ। बाबू, हाँ। 8 और 9 वी जा, 10 वी जा तो थांको भाग। और वताई सके। जय हो। घणो देवता ने भी उणी बात को ज्ञान नी लादे, मोल भाव देवता घणो करे कोनी है। जय हो। वो आपणा बुद्धि को। हाँ। बाबू, हाँ। प्रथम सबूं पेला। हाँ। सोयाबीन। जय हो। आवा रा टेम घड़ी में थोड़ी तेजी वेगा है। जय हो। सोयाबीन आवा रा टेम घड़ी में थोड़ी तेजी वेगा है। हाँ। 5 हूँ 6.5, 7 भी वी सके और थोड़ी और ऊपरा भी जाई सके। जय हो बस। बाबू, जय हो। पछे बैठा रही जाओ के बाबूजी, मैं 9 और 10 भी करी लांगा तो वो थाने ज करना है, मारती तो नी वेगा। जय हो। हाँ? हाँ, हाँ। ठीक बात है। जय हो। 7 और 7 के नाने की ऊंचा भी जैसे के थोड़ी तेजी है जय हो। सोयाबीन में। हाँ भाई। और वह सोयाबीन की तेजी यानी 1.5 माह में थाने नजरे भी आवेगा थोड़ी। जय हो। तो आपणी बुद्धि को उपयोग करो, एवं क्षमता के अनुसार दाबी सको तो थाकी उपयोग करजो। जय हो। बाबू, लसणा। हाँ भाई। अबार थोड़ा टेम घड़ी सामान्य दशा जो चाली रही है, वो चालती रहेगा 5 हूँ 7। बाबू, हाँ भाई। उनके पश्चात थोड़ी और ऊंचा। हाँ भाई। 8 हूँ 10। जय हो। आओ। हाँ भाई। और थोड़ा समय में 10 हूँ 12, 13। जय हो। और पाछा धड़ाम। जय हो। आओ। हाँ भाई। अवगत कराया है। जय हो। अब आपणी बुद्धि को उपयोग करनो है। हाँ। अबार की टेम घड़ी में कई वी रो, मोल तो आई रिया है, जय हो। पर वणका मोल नी आई रिया जणका थांके सही रिया है। हाँ, नी आई रिया बस। हाँ। दो दिन भी पल्ले नी राखी सको, मोल वणको आई रियो है। जय हो। समझ आई री? हाँ, भाई। अर थी राखी सको उणको मोल, मुझे वो तेरू 5 हूँ 7 और 7 हूँ 10, 8 की 20 ही है। जय हो। तो उणको भी 10, 10 हूँ 13 तक भी आई सके, आना 2 आना ऊंचा रेटा। जय हो। आओ। हाँ। मेथी। जय हो। मेथी में आवा रा टेम घड़ी में घणी जोरां की तेजी कोनी। 100-200 ऊंचा रेटा वी जा तो थी जाणो न थांको भाग जाणे। जय हो। आओ। हाँ। 6 थी 7। जय हो। मेथी। हाँ। 6 थी 7। और 100-200 ऊंचा रेटा वी जा तो थी जाणो। जय हो। समझ आई री? आई री बात। हाँ। हाँ। और मेदो। जय हो। मेदो भी है। हाँ, वे नी। आओ। हाँ। 7 हूँ 8। जय हो। और थोड़ो ऊंचा रेटा। हाँ, ठीक, जय हो। घणो ऊंचा रेटा नी होणो। हाँ। बाबू। हाँ भाई। धणो। जय हो। अबार धरती पे है। हाँ, धरती पे बस। हाँ, धणो अबार धरती पे है। हाँ। एक दो पेड़ियां सड़ी जा तो सड़ी जा। जय हो। धणो धरती पे है, एक दो पेड़ियां सड़ी जा तो सड़ी जा। बाबू, हाँ भाई। 5 हूँ 7 तक भी है। जय हो, है बस। हाँ, हाँ। बाबू, हाँ। 8 और 9 वी जा, 10 वी जा तो थांको भाग। हागवाड़ी में। जय हो। सोयाबीन। हाँ भाई। मुपरिया। जय हो। और मक्को। हाँ। मक्कू के? मक्कू के। हाँ। How निपजेगा है। जय हो। तो बाबू, हाँ भाई। धान चून तो खूब भांति का है। हाँ भाई। संसार में रह रिया हो, आपणी बुद्धि को उपयोग करजो और जो जणे उचित लागे, उणकी बोवणी भी करजो। जय हो। पर मूं तो या वतूंगा, ये तीन हाकोड़िया how निपजेगा। जय हो। और बाबू, हाँ भाई। सोयाबीन, मुपरिया, हाँ भाई। अणो भी how मक्को निपजेगा है। जय हो। हाँ। How, हाँ। अबे करनो नी करनो, हाँ, वो थांके है। ठीक, जय हो। और how, हाँ भाई। अणी वरस तपती तो रहेगा है। जय हो। वणा 6 माह में मैंने पहला भी अवगत कराया था थाने। हाँ भाई। फेर अवगत कराई रियो हूँ। पर अणी वरस तपती जतरी जोरा की रहेगा, वतरी जोरा की जणागा कोनी। जय हो। कां नी जणागा? हाँ। अणी वरस आंधी उमाड़ घणा है। जय हो। अणी तपती ने आंधी उमाड़ दबातो रहेगा। शीतल करतो रहेगा। जय हो। और बाबू, हाँ भाई। घणी ढील कोनी है। 15-20 दिन पछेती ज आंधी उमाळ प्रारंभ है। जय हो। हाँ। हाँ। 20 दन निकरिया जी खूब बात है। हाँ। आंधी उमाळ प्रारंभ भी जागा है। जय हो। तो तपती भी है, हाँ। पर तपती के आगे आंधी भी करजो। हाँ भाई। मने उणा 6 माह में अवगत कराया था बाबू। हाँ भाई। 6, 6.5, 7, 7.5। हाँ भाई। सोयाबीन देर धरती पे भी आगा। शब्द हुणजो मारा, हाँ, बाजा हुणजो। हाँ भाई। बाबू, हाँ भाई। हाँ, घाटा वाटा वीर बेटा रे, अबे मूं कई करूं। जय हो, हाँ भाई। कराया था अवगत? हाँ, कराया था, उज भी हो। वही जो? उज भी। मने कियो तो वटे जागा और पाछी आगा। पाछी आगा, तो बाबजी कई जाणे। हाँ। हाँ भाई। मूं तो केवा को काम है, करनो नी करनो थाके है। हाँ, हाँ भाई। मने कियो तो कि उसा जागा और पाछी रिट आगा। हाँ भाई। और वणी टेम घड़ी कोड़िया हाटे लक्षण दिरिया था, मने कियो तो 3 थी 5 भी वकेगा। सो कोई है जने 3 थी 5 के बीच भी आपणी हाकवाड़ी वेची है। हाँ? हाँ, हाँ। है? ये तो 3। हाँ। हाँ। ये लोग हैं। तो 3 थी 5 है। हाँ। सूरमा करजो और गाम खेड़े यो करजो। बाबू, हाँ। हूँ तो या कहूँ कि देवत पूजी दीजो और आप जे जो चोला के भोग लगी दीजो। आओ। हाँ। और भोग लगाया पछे तो मनख ही खावे देवता, कदी कई खादो वे तो थाके हाथ कोई खावे। भावना का भूखा है। हाँ। आओ। अबे आओ वाला टेम घड़ी में वरखा की बात बताऊंगा है। देखो। तो आओ। हाँ भाई। अणी वर्ष उगमणी दशा, लंकाऊ दशा, देखो। आतमणी दशा। हाँ भाई। एक खंड कोरो है, देखो। तीन खंड में वरखा हऊ है। देखो। यो एक खंड मगरा माता को, मगरा माता या? हाँ। एक खंड मगरा माता को, हाँ। कोरो रहेगा थोड़ो। देखो। हाँ, वतरो ही कोरो नी रहेगा, पर जल थोड़ो कम रहेगा। देखो। अणा तीन दशा में कुंभ होरा होरा भरागा। हाँ भाई। पण बाबू, एक बात है। हाँ भाई। हाकवाड़ी अणा तीन दशा में 12 आना निपजेगा और 100 मूं 100 आना कोरो खंड जटे है, देखो। वणी खंड में हाकवाड़ी निपजेगा। देखो। आओ, हाँ। कई वेगा हाँ भाई। कि धोबो तो भराई जाएगा, हाँ। पर भरिया धोबा में दाल निपजना अब की बात है। देखो। तो गरद भी लागेगा। हाँ, वो तो। आई री बात समझ में? आई री बात। तो 12 आना हाकवाड़ी निपजेगा। ठीक। और थोड़ो जल जणी दशा कम भरे, हाँ। वणी दशा 100 मूं 100 होएगा। देखो। आओ। देखो। वणा 6 माह का समय में मने कियो तो कि दराणी की जोत फेरनी है। देखो, हाँ बोल। दराणी की जोत फेरवा ती गाम खेड़े भार कम पड़ेगा। देखो। ओ। हाँ बोल। अने 6 माह में मूं या नी कहूंगा कि दराणी की जोत फेरजो। हाँ, या अवश्य कहूंगा कि बाबू, देखो। गाम खेड़ा में और कांकड़ खेड़ा में हाँ। जी देवता बैठा है। देखो। 12 माह में 12 माह वी देवता तो नी पूजाता होगा, के पूजाता होगा? नी पूजावे। नी पूजावे? नी पूजावे। अब हाँ। तो बाबू, हाँ। एक वर्ष में दो दाण को देखो। खेड़ा देवत पूजाई जा, हाँ भाई। देवता पूजाई जा, देखो। तो बोदी बात तो कोनी। कोनी बात। तो बाबू, हाँ भाई। या विडंबना का पड़ी री है कि देवत नी पूजाई रहा है? देखो भाई जान। बाबू, हाँ भाई। पछे कई वे कि बाबूजी यो व्यो, बाबूजी यो व्यो, बाबूजी यो रियो। हाँ भाई। अबार की टेम घड़ी में भी देखो, थाकी हाकवाड़ी होरी थाने ले लीधी, जो भला की बात है। घणा गाम दशा तो या है कि अन्न लेणो दुश्वार वी रो है। तो धर्म की जटे जो ध्वजा है, देखो। वा जो रेटा नी आवा दीधी जणा भक्ता ने, हाँ भाई। तो वा ध्वजा जणी प्रकार हूँ उड़ती जा, वणी प्रकार हूँ भक्ता के भी मौज वेती जा। देखो। तो वणी धर्म की ध्वजा ने पड़वा दो मती। देखो। और बाबू, हाँ भाई। घणा नी तो दो दाण का तो खेड़ा देवत अणा 6 माह में पूजी दीजो। पाछलो जो माह है, हाँ भाई। पाछला माह में लागता ही, देखो। लागता ही जोरा की 3 दिन की वरखा है। हाँ भाई। वण के पश्चात उतरता की जोरा की ओर का है। जय हो। और कुंभ भरागा, दो बूंद जल पी लोगा है। जय हो। आओ, हाँ। बाबू, चार माह जल का है। हाँ भाई। उनके पासलो जो माह है, हाँ, वो भी जल को है। जय हो। बाबू, दो बाती जल पियोगा, दो बाती धान भी ओरनो पड़ी सके। जय हो। आओ। हाँ भाई। बताई रह्यो हूँ, पछे मने दोष दो मती। जय हो, हाँ भाई। दो बूंद जल पियोगा, दो बूंद धान भी ओरनो पड़ी सके। पड़ी सके। समझी रिया थी? हाँ, बाबू, कुंभ के लारे खेतां माथे डाबरा भरिया तक आ रहा। हाँ भाई। हाँ, जो जल में डबुका लगाता रहा, जो डबुका लगाणा भी पड़ी सके। जय हो, जय हो बापू। पासलो जो माह है, हाँ भाई। पासला माह में लागता ही, जय हो। लागता ही जोरा की 3 दिन की वरखा है। हाँ भाई। उनके पश्चात उतरता की जोरा की वरखा है। जय हो। और कुंभ भरागा, दो बूंद जल पी लोगा है। जय हो। आओ, हाँ। बाबू, चार माह जल का है। हाँ भाई। उनके पासलो जो माह है, हाँ, वो भी जल को है। जय हो। बाबू, दो बाती जल पियोगा, दो बाती धान भी ओरनो पड़ी सके। जय हो। आओ। हाँ भाई। बताई रह्यो हूँ, पछे मने दोष दो मती। जय हो, हाँ भाई। दो बूंद जल पियोगा, दो बूंद धान भी ओरनो पड़ी सके। पड़ी सके। समझी रिया थी? हाँ, बाबू, कुंभ के लारे खेतां माथे डाबरा भरिया तक आ रहा। हाँ भाई। हाँ, जो जल में डबुका लगाता रहा, जो डबुका लगाणा भी पड़ी सके। जय हो, जय हो बापू। दशा। जय हो। दो ती ढाई, यही सामान्य दशा रहेगा। तो बाबू, हाँ। एक दाण तो तीन के। जय हो। हाँ, रहेगा। रहेगा। हाँ। हाँ। यो आसरो तो रहेगा भाई। जय हो। सामान्य दशा दो ती ढाई तो रहेगा, पर तीन के मेरे को रे साल तो रहेगा कम। जय हो। तो बाबू, हाँ भाई। मोतां की बुद्धि को उपयोग करनो है। हाँ। 8-15 दिन डब्यो पाछो रिटायो, पाछो 8-15 दिन डब्यो पाछो रिटायो, वो थाने देखणो है। जय हो। मूं वार वार तो अवगत करावा नी आऊंगा। हाँ भाई। आओ, मक्को। हाँ भाई। 18 हूँ 22। जय हो। और 22 हूँ ऊंचा रेटा भी 20 के वो दोस्तों। हाँ भाई। देख लो। जय हो। और बाबू। जय हो। जो। हाँ भाई। 1700 ती 2000। जय हो। बाबू। हाँ भाई। और ऊंचा रेटा में मने थोड़ो 22-23 तक भी नजर आई है। जय हो। समझ आई री? हाँ भाई। आओ, अब वो थाने देखणो है। जय हो। आओ। हाँ भाई। मूंद। हाँ भाई। जल पाओ। बंद करो।